ते 16 वर्सां त्यांची ऑलरेडी जाल्ली आसा, तांकां न्याय जावंक जाय आनी ह्याच दिसांनी केन्नाय मुख्यमंत्री कडेन बसून तो विशय सोडोवपाचो आमचो प्रयत्न आसलो. एक कितें जाला की एग्रीकल्चर डिपार्टमेंटान एक रेट आहा आनी आमचे डिपार्टमेंट आमी जो प्रपोजल पयलीं धाडपाचो केल्लो तो वेगळो एक रेट आहा, पण दॅट हॅज टू बी डिस्कस्ड आनी आमी वी हॅव टू आस्क फॉर क्लॅरिफिकेशन फ्रॉम द लेबर डिपार्टमेंट. वन्स वी आस्क फॉर क्लॅरिफिकेशन देन आय वील पुट इट अप टू द गव्हर्मेंट. पण वॉट आय फील इन दॅट 16 वर्सां ज्या लोकांची जाल्या त्या बाबड्यांक खंय तरी न्याय गावपाची गरज आहा. PWDची सोसायटी जी आशिल्ली त्याच तरेन तांकां खंय तरी तांकां एक वेगळ्या तरेची एक सिक्युरिटी दिवपाची गरज आहा. पूण ह्यो सगळ्यो गोश्टी हांव आहाच त्या प्रपोजलाक पाठिंबो म्हाजो आहा, पूण ते बी हांव पाठिंबो दिलो तरी बी मुख्यमंत्री कडेन चर्चा करून ते फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसता. अशें कितले आसा खूब आहा न्ही. पयलींच्यान काम करता हांव मंत्री आतां जाला, पूण तेजे पयलींच्यान इतले वर्सां जाले 16 वर्सां जाल्ले लोक आहा. खंय तरी न्याय जावंक जाय आनी मुख्यमंत्री कडेन योग्य टायमार चर्चा करून आमचे जे सगळे क्लॅरिफिकेशन घेवन ते कॉम्प्रिहेन्सिव्हली ते फुडें पळोवप. तर सर बाहेरच्या राज्यात जसं आहे तसं ह्या राज्यात सुद्धा एक्सपर्ट परत मानावे लागणार म्हटलंय तुम्ही परत एकदा भाषणात. कसले एक्सपर्ट नवीन एक्सपर्ट डेव्हलपसाठी एक्सपर्ट आले. एक्सपर्ट्स खूप आहे आमच्या बरोबर काम ऑलरेडी करतात आणि ते एक्सपर्ट्स म्हणजे त्यांना अनुभव असतो. आज मी कबिनी एक वाईल्ड लाईफ पार्कचं केलेलं आहे. म्हणजे आमच्या गोव्या राज्यात मी काय म्हटलं की लोकांना जी माहिती आहे त्यांना इन्व्हॉल्व करून गोव्या राज्यात बी आमचे यंग जनरेशनचे लोक आहेत त्यांना माहिती आहे ते लोकांचे इनपुट्स घेऊन डिपार्टमेंट त्यांच्याबरोबर काम करणार आणि काम करायची गरज आहे. म्हणजे आम्ही पुढं एक योग्य तऱ्हेचं इकोसिस्टम आम्ही तयार करू शकतो. आमचे वाईल्ड लाईफ सँच्युरीजमध्ये तुम्ही जेव्हा म्हणता योग्य तऱ्हेचं इकोसिस्टम असलं तरच आम्हाला योग्य तऱ्हेचं वाईल्ड लाईफ तिथं राहू शकतं. पण ते इकोसिस्टम करण्यासाठी योग्य तऱ्हेचं प्लॅनिंग ते करायची गरज आहे. अच्छा.